नमस्कार साथियों, मैं नरेंद्र दलाल, नरेंद्र फार्मिंग में आपका स्वागत है। भाई, 3 मार्च 2023 भिवानी चारा मंडी में अपना भाई हरे चारे के और सूखे चारे के भाव बतावां भाई। हाँ, तो भाई कई साथी बार बार पूछे हैं, तो आपां बार बार भी बतावां भाई, या मंडी कहें भाई कौन सी जगह पे है। तो या मंडी है भाई लुहारू रोड पे, और ऑटो मार्केट तै थोड़ी सी आगे नै चाल दिए सै, घणी दूर कोनी। पहले अनाज मंडी है और उसके बाद भाई ऑटो मार्केट है और उसके बाद भाई या चारा मंडी है। तो जो दादरी नै रोड पाटै है उसका नज़दीक है और अनाज मंडी का नज़दीक है। तो भाई हरे चारे की बोली लागै है 8:30 बजे, और तूड़ी की और पराली की सानी आवै है भाई, उसकी बोली लागै है 7:30 बजे। तो यो एक बार आपने दिखा द्यां भाई, ये व्यापारियां के खड़े हैं साधन भाई। तो आज तूड़ी के भाव रहे भाई 1000-1100 के आसपास, और पराल की सानी के भाव चल रहे हैं भाई 600 और 650 के आसपास। तो हरे चारा में भाई ईख भी आवे है, ईख के कम ए साधन आवे भाई, और जई और बरसीम लगभग आइडिया 30 एक ट्रैक्टर आ रहे होंगे भाई हरे चारे के, और बोली शुरू होगी इब। ये भाई बोली शुरू होगी। के भाव गई का? 250 रुपये। के भाव गई भाई साहब? ठीक है भाई, ए वो भाव पूछ लिया भाई, पाछा बता देंगे आपने। न्यू है भाई, अरे ट्रैक्टर के कोनी बताए जा कई भाई। के भाव गई भाई साहब? भाई लगभग या 17-18 क्विंटल जई होगी, और जो या जई है भाई 40-50 क्विंटल जई है भाई। कई साथी पूछे हैं भाई, भाई कितनी तई? भाई देखो, जो 12-13 क्विंटल, 14 क्विंटल तई हो, वा 20, 30, 40 रुपये महंगी चली जा है, और भाई ज़्यादा हुआ है तो वा भाई थोड़ी ही 30-40 रुपये सस्ती जा है। क्यों ज़्यादा करवानी है के तो गौशाला में जा भाई, के जो और गंडासा पे है। तो के भाव गई विजय? के भाव गई भाई? अच्छा, ये भाई आपने बता दिया। हाँ भाई, बरसीम 200 और 250 के आसपास जान लाग रही है भाई, और जई 150 और 200 के आसपास। एक भाई, के भाव गई? अच्छा, तो भाई ज़्यादा माल होगा वो भाई, मैंने बताई थी भाई, 300-400 रुपये सस्ता जा सके है। राम राम भाई। तो जई 150 और 200 के आसपास के भाव चल रहे हैं, और ईख के भाई लगभग 300 के आसपास के भाव चल रहे हैं। और तूड़ी के एक बार फिर बता दिया हाँ आपने, तूड़ी भाई 1000 और 1100 रुपये के आसपास के भाव। भाई कई न्यू कहेंगे भाई थ्रेसर की तूड़ी, भाई थ्रेसर की के बेरा 1100 भी चली जा भाई, बढ़िया माल हो तो 1150 भाई, 1200 ती के भाव लाग सके हैं। और पराल की सानी भाई 600, 650 रुपया के आसपास के भाव हैं भाई। तो साथियों, ये थी आज भिवानी चारा मंडी में हरे चारा और सूखे चारा के भाव की वीडियो। तो भाई अपने चैनल ने सब्सक्राइब करना और घंटी का बटन दबाना। नमस्कार।